जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय। स्वागत है आप सबके मोर चैनल में। तो संगवारी हो, आज के हमर ए वीडियो में हमन बजाए बर सीखबोन पुराना पंथी गीत, जेला कि ममता कुलकर्णी जी गाए हे। गीत के बोल हे, तैं बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तो संगवारी हो, एला हमन बजाए बर सीखबोन आपके अउ मोर सबके फेवरेट स्केल चौथा काली से। तो बिना देरी करे एला सीखे के चालू करथन। वीडियो में आगे बढ़े से पहले आप सबसे निवेदन करहूँ, चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू, ताकि आप मन ला अइसने छत्तीसगढ़ी गीत के पियानो ट्यूटोरियल वीडियो मिलत रहे। तो संगवारी हो, सबसे शुरू में एमा कुछ आलाप चलथे, तो वो आलाप ला पहले सीख लेथन, ओकर बाद देखबोन गाना में। तो गाना आलाप कुछ ऐसे चालू होथे। ठीक है, तो फर्स्ट लाइन है तोर सुरता म आथे रोवासी, तो ओला चालू करबोन यहाँ से। कि तोर सुरता म आथे रोवासी, ओकर बाद सेकंड लाइन है थर थर कांपे चोला, तो एला चालू करबोन। ठीक, ओकर बाद सत के पुजैया बेटा अमरू, तो यहाँ से। ओकर बाद मैं कति बर खोजौं तोला, तो ठीक संगवारी हो। तो संगवारी हो, ओकर बाद आही हमर गाना। तो गाना हमर कुछ ऐसे चलथे। ठीक, फर्स्ट लाइन है तैं बरत रहिबे बाबा, तो ओकर बाद जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे, तो ठीक, ओकर बाद अगला है उही छत्तीसगढ़ गिरौदपुरी अमरौतिन के कोरा मा जनम लेके, तो एला चालू करबोन यहाँ से। ठीक है, ओकर बाद फिर से तैं बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। ठीक, ओकर बाद देना है म्यूजिक। तो म्यूजिक देखथन कैसे है। तो संगवारी हो, ओकर बाद एकर जो म्यूजिक है वो कुछ ऐसे टाइप से बजथे। ठीक है, तो यहाँ से चालू करबो। ओकर बाद यहाँ से। अब एला रिपीट करना है दो बार, तो एक बार फिर से। ओकर बाद ठीक ऐसे टाइप से। ओकर बाद गाना है फिर से ना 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 ना, लिरिक्स मोला पता नहीं है ना, ऐसे टाइप से है कुछ। तो यहाँ से ठीक, तो एक बार फिर से एक ठन। ठीक, एक बार और रिपीट करना है। ओकर बाद जो क्रॉस लाइन है, ओही छत्तीसगढ़ गिरौदपुरी वाला लगाना है। तो यहाँ से और फिर से तैं बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तो इसी टाइप से आप मन ये गीत ला बजा सकत हो संगवारी हो। कैसे लगिस आप मन ला वीडियो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। आज के लिए बस अतका, मिलथन कोई अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।